कोट डी जी मां रिपोर्टर सजाद हुसैन गोपांग خبر ख़बर मुताबिक़ कोट डी जी, जी भरिसां ॻोठ मिसरी शाहवासी गोपांग تعلق सां तालुक़ु रखंदड़ जो पंहिंजी बिरादरीअ जे बासणनि ख़िलाफ़ु एतिजाजी मुज़ाहिरो तहफ़ु जो मुतालबो ॻोठु मिसरी शाह वासी पौरियत परवेज़ अली गोपांग नेशनल प्रेस क्लब कोडीजी पहुची दाईंदे चयो त ॻोठ जे बासरनि यार मोहम्मद लतीफ़ु अज़ीज़ गोपांग पारां मूंखे मुसलसल मौतमार धमकियूं ॾेई रहिया आहिनि त असांखे पंज लख रुपिया भुंग ॾिए न त असां तोखे मारे ख़ून कंदासीं अहिड़ो इतलाउ मूं हद जी पुलिस समेत एस एस पी खे बि ॾिनो आहे पर हद जी पुलिस बासणनि जे ख़िलाफ़ु कंहिं बि क़िस्म जी कारवाही न पई करे नोटिस वठी तहफ़ु फराम कयो वञे परवेज़ अली गोपांग जो इहो चवणु हुयो हुन हो त मुंहिंजी जान खे ख़तिरो आहे अगरि मूंखे कुझु बि थियो त हुन जा यार मोहम्मद लतीफ़ अज़ीज़ सईद गोपांग हूंदा पूरे तवेज़ गोपांग डी आई जी सखर एस एस पी ख़ैरपुर समेत ॿ सवारनि खां मुतालबो कंदे चयो त गिरफ़्तार करे मूं सां इनसाफ़ु कयो